तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे हरेली के तिहार, तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, हमर यहाँ आज हमन हा त्योहार हे ना, तेखर नाम से हमन हा बनाए हवन चीला बनाए रहेन संगवारी हो, और भजिया और सोहारी रोटी हमन हा बनाए रहेन। अउ आप मन हा का का बनाए रहे संगवारी हो, कैसे मनाए हो आप मन हा हरेली के त्योहार ला, तेला कमेंट करके बताहू। हमन हर तो बहुत अच्छा से मनाए हवन, बहुत ही मजा आ गे। अउ 12 महीना के सबसे पहली त्योहार हे संगवारी हो, आज से मतलब पूरा त्योहार के शुरुआत होही। त संगवारी हो, आप मन ह कैसे मनाए हव अउ कौन कौन गेड़ी बनवाए हव, कौन कौन गेड़ी चढ़े हव, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ हमर यहाँ तो बने हवय गेड़ी, अउ गेड़ी मैं ह चढ़े रहेंव, अच्छा लगिस हे, मजा आइस हे। अउ फिलहाल हमन ह एदे बाड़ी तरफ आए रहेन संगवारी हो, मस्त हरेली तिहार हे त हरियर हरियर कुछ अच्छा से गाना मस्त शूट करबो करके। त एमे के जो व्यू आप मन ह देख सकत हव, कतना सुंदर लगत हे, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। त कैसे लगिस हे आप मन ला अउ कैसे आप मन ह त्योहार मनाए हव, का का पकवान बनाए हव, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। त मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।